द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। अखरी वकारा आज़ाद नज़्म तना मां पंहिंजे सुभाउ सबबु या शहर जी भीड़ सबबु बणियुमि। ॻोल्हणो हो मूंखे त घर हिकु हिन वीराने में कीअं पहुची वियुमि। तना मां पंहिंजे सुभाउ सबबु या शहर जी भीड़ सबबु बणियुमि। हलंदा हुआ काफ़िला सदा मुंहिंजी अॻुवानीअ में, हलंदा हुआ काफ़िला सदा मुंहिंजी अॻुवानीअ में, रखी अखियूं बंदि वधंदा हुआ मुंहिंजी निगहबानीअ में। न शक न शुबो अटल विश्वास जी सोच हुई। आई सोचण जी ॻाल्हि जो त इहो बि मां सोचियुमि, आई सोचण जी ॻाल्हि जो त इहो बि मां सोचियुमि। तना मां पंहिंजे सुभाउ सबबु या शहर जी भीड़ सबबु बणियुमि। सांड्रे जहिड़ा रंग जुदा जुदा आणिया किथां मां, सांड्रे जहिड़ा रंग जुदा जुदा आणिया किथां मां, गलो हिकु अलॻि अलॻि आवाज़ कढां कीअं मां। मुंहुं फेरण जी आदत कयां पैदा कीअं मां। सवाल इहो ई मां आज़ाद सचल खां बि पुछियुमि, सवाल इहो ई मां आज़ाद सचल खां बि पुछियुमि। तना मां पंहिंजे सुभाउ सबबु या शहर जी भीड़ सबबु बणियुमि। मां SP सर, गांधी नगर, कोल्हापुर।